सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो। यार को ग्राहक यार यार पैसो वैसो आयो कोन, उन्हनि मां का पैसो वैसो कढियूं। 308 ग्राहक करण ता कुंडी पजा थींदा। बड़ो ग्राहक यार ने यार का धागे फिणे वारो पाण अॻे ई माहिर आहियूं, धागो फिणा पाण वधी माहिर आहियूं, देरि ई कोन कंदासीं। आहे अहिड़ो माहिर आहे, आहे न, ॿ टे आहिनि, पोइ हुनखे बसि घुरां। हा विछा विछा पाण हिते घस पूरे हिते वियूं था पाणी, को न को ईंदो। अरे उहे का फोन कढी। हा हिते रखी थो बसि, जेको आहे न तुंहिंजा ग्राहक उन्हनि ते फोन कर, फोन कर, फोन कर। हा ईअं ईअं जल्दी जल्दी। हेलो, अचो अचो, फ़क़ीर जंहिंखे पेट में सूर, कन में चुक हुजे, अचो अचो जल्दी अचो। हिन में ऐं फ़क़ीर आहे। हा ईअं ईअं ईअं, हा फोन कर, जेके बि आहिनि हुननि खे फोन कर जल्दी। जंहिंखे पेट में सूर हुजे सॼा अचो। फ़क़ीर भिन में हेठां वाट कर, हिकु मिंट बि पंडई जाॻंदो, 2 मिंट बि। केरु आहे? हुकुम करो। पेट में सूर आहे को कन चुका है, को पेट में सूर आहे। छा हिनखे पेट में सूर आहे? पेट में सूर, कन में चुक आहे। घणा ॾींहं थिया? यो महीनो 1.5 थियो। बसि हिन थोरी तकलीफ़, हिकु हिन हिकिड़ी ग़लती कई आहे, ख़बर आहे? माण्हुनि जा लोड़ा लताड़िया आहिनि, इन जे करे हिनखे कन में चुक आहे न, पेट में तॾहिं सूर हिनखे छॾे कोन। बसि हिन माण्हुनि जा लोड़ा लताड़िया आहिनि ऐं माण्हुनि जा ॿबरनि मां ॿेर पटिया आहिनि, ॿबरनि मां ॿेर पटिया आहिनि, हिन जी इहो ग़लती आहे। हा हाणे हिन जो का कारण ॿारण निकिरंदो, हा उहो टेंशन न करो, उहो रुॻो मूंखे रुपया 500 रुपया ॾियो। हा बसि हिनखे हाणे ॿधिजां साईं महीने 1.5 लाइ। हा सिर्फ़ु हिन लोड़ा लताड़िया आहिनि, ॿियो कुझु ई कोन आहे, ठीकु आहे न? हाणे पोइ मूंखे 500 रुपया ॾियो, हिन जो कारण मूं वटि आहे। हल ठीकु आहे, बीहां हिनखे थोरी झाड़े वठी। आॾी लकड़ पाॾी लकड़ पाॾी में संधारा, पी वियो तारा, पीए मुठ निकिरो उठ उठ। बसि हाणे तयारु हिनखे कोठी। हाणे पैसा ॾियो न। ठीक ठीक। हाणे ईअं कर, पाण खे 500 रुपया मिलिया आहिनि, उन मां 100 रुपया तूं रख, 400 रुपया तुंहिंजो फ़क़ीर खे। न न अधो त कंदा न त मुंहिंजा हिन खे सॾु करां थो, फोन करां थो, ऐं कोई अहिड़ो फ़क़ीर आहे, अहिड़ो झाड़े कोन थो मिड़ई आहे। यार ईअं न कर, तूं हाणे ईअं कर, मूंखे पैसा खपनि था, तूं 100 रुपया रख, मूंखे 400 रुपया ॾिजांइ, ठीकु आहे? 100 रुपया रख, 400 रुपया ॾिजांइ। न न न, अड़े हिननि ते हिननि खे अञा पाण झाड़े हिननि खे फोन न कजांइ, न मूंखे ॿधी न, फोन न कजांइ, ठीकु आहे? अधो त पैसा ॾे, फोन कोन थो करे यार। हल ठीकु आहे, अधी पैसा रख, ठीकु आहे? हुनखे फोन न कजांइ, ठीकु आहे? हाणे वरी अहिड़ा ॿिया ग्राहक त अचिजांइ, ठीकु आहे? हा टुवालियो छंड, अॼु पंहिंजे माना पैसा थी विया त सफ़ीना घुटकनि जा पैसा थी विया, ठीकु आहे? वरी अहिड़ा का ताड़ माना किथे ॾिस न, तोखां हीउ फ़क़ीर अहिड़ो आहे ऐं पाण खे अच पाण शाम सूम मोहियूं माना मुंहुं बि हथु धो, माना मुंहुं बि धोयूं कोन था, ठीकु आहे? अहिड़ा माण्हू ॻोल्हि ऐं पाण ॻुई बि धोयूं कोन था, ठीकु आहे? टुवालियो खोल, टुवालियो खोल, पाण अहिड़ा ग्राहक।